लड़ाई होगी जदे दोनों भाइयां की आपसरी में, जब बोलिया भाई न्यारा हुआंगा, कहे इब आपणी कोनी में। राम राम भाई सारा ने, एक और नए ब्लॉग में आपका स्वागत है। उम्मीद करां भई थे सारा ठीक ठाक होग्या, मैं भी ठीक हूँ। अर भाई चा बना ली, 6 बज गया, कोई कोनी उठ रिया, मैं एकली उठ री हूँ। फिर भाई मैं करी आज ब्लॉग स्टार्ट कर दिया तावळो, थाने दिखाऊँ बाहर व्यू दिन के दिन में को। देखो भाई, इबी ताई अंधेरो है, इन चानणो होयो कोनी। चांद का दर्शन कर लियो, सूर्य देव का रोज ही करो। ये देख लो भाई। ये देखो, थोड़ो थोड़ो चानणो हो रियो है। आज धोर कोनी इतनी, काल ज्यादा धोर ही, आज धोर कोनी। जिंदावर बोले दिन के दिन के। आवाज आती होनी थाने। चिड़ी, कोयल, भाई खेतां में, गामां में, खेतां में जिंदावर बोल ले जाए शाम सवेरी। दोपहर में तो बेचारा बुच के बैठ जाए इन्ने बिन्ने। तो ही पी लिया आपां चा, थे पी लियो। दिन में ही सारी रूटीन दिखाऊंगा थाने, के काम करांगा, के कोनी करां। बना रहियो सागे सागे। आ बना ली भाई चा, मैं चा पीवांगा इबे। राम राम भाई सारा ने, म्हारी तरफ राम राम। मैं उम्मीद करां थे ठीक ठाक हो, मैं भी ठीक हाँ भाई। दूसरा सुख शांति बनी रहे थारे घर में भाई। और दूसरा पी लियो। दूसरा पी लियो चा भाई, गुदरा पड़्या पड़्या पिया भाई। ले भाई दादी हो। और राम राम भाई, नुआ दिन की चा पी लियो, मैं तो पीऊँ चा ही। अम्मा जी पीवे भाई चा। और ये थे पी लियो भाई जो। और के। और टेम हो गयो भाई 7:45 को। और के, मैं तो 8 बजे उठा करूँ भाई। है? मैं तो 8 बजे उठा करूँ भाई। और के, उठ जा सही है बुड्ढो आदमी। बुड्ढी लुगाई, बुड्ढो आदमी कदी उठ जो, के वो गिणत थोड़ी होवे। और के। है नी हो? सही बात है। तो भाई चा पी लिया बे, चा पी लियो यूट्यूब फैमिली, यारी मेरी तो चा, थे पी लियो। मिलांगा ब्रेक के बाद। आज छोटे से ब्रेक के बाद। सुनील को पापो बेरो कोनी आज के काम करेगो। आज वो काम पाणी आरो भाई। 3 दिन हो गया घरां रेंता। और ये 3 दिन ये पाणी। 3 दिन ड्यूटी लगाई है पाणी की। 3 दिन दिन में लाइट आवे, 3 दिन रात ना आवे है। और आखिरी लगा जाए। इब आखिरी पाणी लगा दई है। तेरा का मूंगा में देखा दिखावांगा भाई, जो थाने नुआ नुआ काम है। और यो काला मूंगा के। तो करता र, डोला सुवारता र, लंगर ताणेड़ा र, स्प्रे करता र, खाद गेरता र, लेबर का लार लार फिरता र, डोला लीपता र, हैं? कदम भरेड़ा ऊपर। पे दिखावां थाने। और की। भाई जो बण्या रहियो आगे आगे। हाँ, देख्या जाइयो सागे सागे। हाँ, देख्या जाइयो सागे सागे। तो भाई जमींदार को काम है, दिखावांगा थाने, हैं। हाँ। तो पी लिया चा ठंडी ना करते हुए। जो भाई चा पी लियो दो बारी, 2:30 बज रिया है, चा बनाई 2 बजे। सानिया आगे चा बनवा ली भाई तावली। और सुनील को पापो आयो खेत मूं हरियो बाडण खातर है। और लुगाइयां को कथा सुण जा रही है, हरियो बाडिया वहाँ, लुगाइयां घरी बैठी है। और लुगाइयां क्या घरी चल रहा है? और एक दिन जाओ, एक दिन खाओ। तड़का तड़का है बस। वाई दादी पीण लारी भाई चा। वो तड़का तड़का की बात है। चा पी लो भाई। और चाय पी लियो भाई। हरी भरी हरी बाड के ल्यावांगा और फिर थाने बात सुनावांगा। और की। कथा में, काल के कथा में बात सीख गया, बा सुना दूंगी आने और के। हैं? बित्तो ज्ञान लिया ही। अरे एक भाई लुगाई ने एक सासू ससुरा और एक पति ने छोड़ के तीसरे आदमी, चौथा आदमी के पैरां हाथ कोन लगाणो पड़े, चाहे कोई भी हो। खुद का माँ बाप जन्म देण आरा, बांगे भी पैरां हाथ कोन लगा सके, कह वो महाराज जी, या बात कहो। हैं? एक सासू, एक ससुरे के, एक आपके पति के, तीनां के हाथ लगाण को अधिकार है लुगाई ने। पैरां के कहे, और कोई अधिक चौथा आदमी के लुगाई के पैरां हाथ लगाण को अधिकार कोनी के। या कहो। कई लुगाइयां की आदत हुआ, बाजार का कोई साधु महात्मा हुआ तो बांगा भाज के पैरां का हाथ लगाओगी, घड़ी धोक लगाण जाओगी, घड़ी तो बांगा पैरां का हाथ लगाण भाजेगी, तो पैरां का हाथ ना लगाणो चाहिए, कहे पाप चढ़े। तो भाई सही बात कहे, फिर आपां तो, मैं तो कोन लाऊं कीं गई पैरां का हाथ। ये जरूरी है। हाँ, हाँ। पाप चढ़े जब पाप भागीदार क्यों बणां आपां? ये जरूरी है। हैं? ये तो भगवान देगा। और की। तो या कहो दो तीन लुगाई काल आई कह, और भाज के मेरे पैरां कानी भाजी हाथ लगाण ने। तो कह पैरां कानी हाथ लगाणो लुगाई ने धर्म कोनी कह। बस तीन ही जणा का पैरां का हाथ लगाण को अधिकार है। तो भाई, आपने तो सुणती गिणती कोई हो नी, तो कोई कीं गई सासू ससुर ने और पति ने छोड़ के कीं गई पैरां का हाथ ना लगाइयो, तो क्यों पाप चढ़ावां नी हो। है, इतनी या बात सुण गया ही ज्ञान की। एक बात है, बा कहण आरी सुण गया ही, बात थाने फेर बताऊंगी। एक बार सुनील को पापो अर इन दादी बैठे हैं, वे फेर हांसी करेगा। और एक भी बता ही बात। व्लॉग में देख लियो थे। ये व्लॉग में देख लियो थाने एक भी बात। ले सानिया, राम राम कर ले बेटा। राम राम भाई सारा, मैं मातर को धन्यवाद। उम्मीद करा भी थे शायद ठीक ठाक हो, मैं भी ठीक हाँ। हाँ, पेपर दिया ही भी आ सानिया, है नी बेटा? पेपर दिया। क्या पेपर हो भाई? मैथ को पेपर हो, सानिया दिया ही पेपर है भाई। मैं भाई गंठड़ी गेर गया आऊंगी तीन, सुनील को पापो काटा है रियो, 2:30 बजे है, ई भी तावड़ा के मां ले आयो मन तो हरियो कटाण ने, हैं, कीं कीं आदमी या तावड़ा के मां आप आपकी लुगाइयां हरियो कटावे भाई बताइयो। हैं? कणक ही नहीं कटाता बे आदमी ला। तो कणक तो मैं मेरे को के कटाई कोनी थे। ना, कणक मेरे को कोन कटाई थे। कणक तो मैं भी काटी, मैं के काटी कोनी, मने के थे टाल कराई। इब 3-4 साल होया ठेका लिया लग गया आपां। मशीन ले आई फिर तूड़ी आरी टाल करी है। नहीं काटता कणक तो। हरी भरियो कटणो ही दोरो हो रियो है, जे कणक ही काटता है। रुत रुत की टेम टेम की बात है भाई। ले भाई, हरियो गेर गया हूँ मैं, बातां बातां कोन पेट भरे, बात करांगा घरां जाके आपां। आ देखो भाई कणक, पाणी लागण वालो लास्ट है। हवा कम चल रहा है, इतना आडी कम पड़ेगी। लास्ट पाणी लगा दिया बोच के, 15-20 दिन में कणक आ जाएगी भैया अपनी। फिर लिया काट। लास्ट पाणी इन्हें बोच बोच के लगावां, थोड़ा थोड़ा करके। ये कणक आडी नहीं पड़े, आडी पड़े बाद में झाड़ घट जाए भाई, खराब हो जाए कणक। बियां कन्ने खड़े रह के पाणी लगाणो पड़े है। आ देखो हरियाली। हरियाली। मोटर चलण आरी है, ये खेत का नजारा देखो भाई। यो चा बना ली, सुनील को पापा आगो खेत में। और आज सुनील का पापा भाई खेत में बनाई थोड़ी सी क्लिप है, बा जोड़ांगा, माया ऐड करांगा। और की पसंद आवा तो सही है भाई, इन्हें पसंद आवा टाल सही है। भाई टाल कर देगो नहीं, अरे सही तरह पसंद कर लियो, और कमेंट करके भाई मन तो बताइयो, फिर आगू आगे होले होले सीख लेगा। और माड़ी मोटी, माड़ी मोटी सीखांगा भाई। और माड़ी मोटी कली काढ़ी है भाई। और की पसंद आवे तो बताइयो। और भाई मेरी मानो तो पसंद कर ही लेइयो। मैं माड़ी मोटी काढ़न सीखा है, फिर बाहर बंद कर देगा। मैं मारो, ये रुक जा। और की? या कोन मानना तू? खोल ले देवड़ू। अब बादली है डीपली मानने कोनी। अरे एक चट्टू मार दो थे चा पी के। एक आज देखी जाएगी, रोज तो जाएगी। इब कद लागी इन्हें छोरी दियो ही कोनी अड़े। दे दे एक हिंडो। आज जेड़ी खोल जा, इन्ना मान ले आपने। और के, इंगो मान के जांगा उरा बोटी के एकली को। और? फिर आन दियो इने, हिंडण ने। और के, हिंडा जा गया बोटी के, अठे। एक हिंडो रह गयो, दो जनी रह गई है। और के? और कह तो यो बेलो ही पड़्यो रहे, हिंडो ही कोन किसी। बारी बारी, दोनों में ना। बारी बारी कोन ले ये। बारी बारी ले लियो बेटा। बादली। बात कोन करा करा बेना बेना। आ तो है ही बहुत बादली। बेटा जा, ना ले, आपां मोटो बंदा जावां रे रस्सो जोड़ी। अर नाम हो जे इंगो का यार बात करे बहन, तो खूंटी सी कम कोनी बा। खूंटी खराब उतरती मार। मीठी लाए बरदानी खाटू श्याम फेर जाई तुम्हारे साथ, मैं ले जाना। रुक जाओ, एक मैं चा पी लियो, मैं बनाऊं खाना सुआरी आज। देखी जाई, रोवण दे, रोवे तो। जी रात में मैं तो आई नी, बी रात ही जाऊंगा। अनी को गेटी मोस दी माई है, इंडा हुई। और की? क्या मोस दी, खोल जाऊं अपनी जेवड़ी। ओ, फिर देखा क्या भाई। बस मैं तो 2 मिनट ही सोऊंगा, नहीं पापा? और 2 मिनट ही सोऊंगा। तो भाई बात बताई मैं थाने काल है, बाबा तेरे बताई, काल के बताण लग गए ताई, बताई जी कोनी, कहते बताई किसी के, बेरो कोनी। भाई दो भाई आ, अर बे बांगे और बे कुंवारा ही आ, ब्याएड़ा कोनी। अर माँ बाप गया मरे, दो भाई भाई आ, तो दोनों बे एक दिन है, दोनों रेंता जद एक दिन होगी लड़ाई। लड़ाई होगी जदे दोनों भाइयां की आप सरियावे जब बोलिया भाई न्यारा हुआंगा कहे, इब आपणी कोनी मैं, आपणी नी मैं कोनी, इतना दिन निमगी कहे। तो बोलियो के भाई तो न्यारा हो जावां कहे के बंटवारो कर लिया आपणे कहे, वो छोटो भाई बोलियो बड्डे भाई ने। बोले बंटवारो कर लियांगा कहे, एक तो आपणे कम्मळ और एक आपणे भैंस, दो चीज है। दो चीजां मूं बोलियो के भाई कम्मळ आधो आधो तो करां तो आपणे पूरो कोनी आवे, और भैंस को एक को बंटां। तो बण भाई वो बोलियो, बडोड़ो भाई बंटवारो करियो, बोले दिन में तो कम्मळ हो जाए तेरो, छोटे भाई ने बोलियो, और रात ने कम्मळ हो जाएगो मेरो, मेरी बारी हो जाएगी कहे। तो भाई वे आपसरी में रे यहाँ बंटवारो बण कर लियो, बोले ठीक है। और बोले भैंस को आगो पासो तो हो जाएगो भैया तेरो कहे, छोटिया ने बोलियो, और लारलो पासो हो जाएगो मेरो कहे। हाँ, हाँ। तो वो कम्मळ अम्बा आवे थे बताई पहला आवे। तो भाई वो दूध काढणा तो वो आपको कुटणा आदमी भुका दियो। ओ, देखियो, ये बात ने खराब करण लाग रही है। तो भाई वो कम्मळ है, के नाम है, दिन में तो वो पड़ियो रहे, शाम टेड़ो गर्मी होवे, दिन में कुण ओढ़े? और रात ने भाई वो दिन छिपण लागे नी, जद वो आजे बडोड़ो भाई, कह लिया भैया वो कम्मळ दे, कहो पड़ियो भाई ले जा के। तो बापड़ो सारी रात पाळे मरे, पाळे मरे तो फेर मैं दिन गए, मैं भैंस ने नीरे आथण दिन गए, नीरण ने जावे, नीर गिर धपा दे, धपांता ही थोड़ी देर बाद में वो भाई आजा बडोड़ो दूध काढण ने, तो मार थापी वो तो दूध काढ ले जा। तो भाई अफसोस में बैठ्यो बापड़ो भाई, यो तो होगी गलत कहानी भाई, बंटवारो तो गलत हो गयो। और कमा तो कमा की नहीं भाई। फिर एक महाराज आयो, महाराज आयो बोलियो, बेटा तू उदासो कुकर बैठ्यो है? कहे उदासो तो मैं यहाँ बैठ्यो हूँ, कहे मेरे भाई न्यू न्यू मेरे सागे बंटवारो करियो, तो भाई कम्मळ बांट्यो वो तो दिन में तो मेरी बारी कर दी, रात ना आपकी बारी कर दी, तो मैं तो मरूँ सारी रात पाळे। हाँ, हाँ, वो ओढ़ के सोवे। और भैंस को पासो दे दियो, आगलो पासो मेरो दे दियो, चराण आरो, और लारलो पासो दूध आरो ले लियो आप। तो दूध काढ ले जे मैं धपाऊं। तो वो बण कान में बात कही। वो यहाँ बोलियो, भाई, तू वो कम्मळ है नी, दिन में बेगे छोड़ दी। बण, जो वो शाम ने आई नी, जद बीने कह दी, भाई, वो तो वो पड़्यो कम्मळ ले जा। तो वो बण वो ही काम करियो, वो तो बेगे छोड़ दियो बाल्टी में। शाम ने बड़ो भाई आयो, बोले, बेटा, भैया कम्मळ है? बोले, कम्मळ तो भैया वो बाल्टी में रह्यो। कहो, हो, तो भेद ही ओढ़ण जोगो कोई कोनी छोड़्यो। बोले, दिन में मेरी बारी है, मैं चाहे क्यूकर ही करूँ, कम्मळ सागे बेवो, चाहे मैं की करूँ ही वो। तो वो तो बोले के फिर, कोनी बोलियो। शाम ने आयो दूध काढण ने भैंस के थापी मार के बैठ्यो, बैठ्यो तो वो तो डांग ले गए, आगे खड़्यो हो गयो, खड़्यो हो गयो, कुटण लाग गयो भैंस ने। भैंस ने कुटण लाग गयो तो वा तो नाचण लाग गई, नाच खड़ी हुई, दूध दियो कोनी। बोलियो, रे तू कुटे क्यों का, दूध काढ लेण दे। बोले, आगो पासो मेरो है, चाहे मैं कुटो और चाहे मैं की करो के। तो वो तो फिर बोले की भैंस ऊपर आकर गई, दूध ही कोनी काढण दियो बीने। तो भाई इसा बंटवारा कोई ना करियो, बंटवारा करियो तो एक एक चीज न्यारी न्यारी ले लियो, सीर की चीज ना राखियो, सीर की थोड़ी होवे। तो फिर मंगाल दे, वो भाई दूध बिना रह गयो और वो कम्मळ भी कोनी ओढ़्यो। तो बापड़ा वो पहली तो ध्यान में कोनी आई, मेरे कणी यही स्याणो बा कोनी कह करे के इयां स्याणो ना होवे, नी तो कोई न कोई आंगलियां रो कर दे। तो भाई आंगलियां रा भी आजकल घणा ही बैठे है। तो आ है बात है, कन के लियो, सुन लियो। अच्छी लगे सुन लियो, कमेंट करियो, कमेंट करियो, लाइक करियो, आगू आगे शेयर करियो। इसी बात। और टाबर बुलाण की बात है भाई, बुला लियो। हैं? अरे मेरे तो बीच में बताओ, का मना, मना, ये तो थे पहला कदी कोनी कही। हाँ, ये बात। हैं? थे कही तो कोनी कदी। कहा के बुला के? हैं? कहणो क्यों? कहणो क्यों कोनी? टाबरां ने कहणी चाहिए बात, निशानियां। इसी बात। बात कहणी चाहिए भाई, जिसी भी आवे बिसी बात कहणी चाहिए, इसी बिसी को के हुआ है बात को। तो भाई बात कर दी, थारूं शेर है का लागी बात कहूंगी, बात कहूंगी।